জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। সবাই বলুন জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ইংরেজির নতুন বছর 2026 সালে হনুমানজিকে খুশি করতে, জীবনে আত্মবিশ্বাস মনোবল বৃদ্ধি করতে এবং সফলতার চরম শিখরে পৌঁছাতে, সঙ্গে হনুমানজিকে খুশি করতে আজ 2025 সালের সর্বশেষ মঙ্গলবার পুত্রদা একাদশীর দিনে শ্রবণ করুন হনুমানজির এই মন্ত্র। ফলে হনুমানজির আশীর্বাদ আপনার মাথার ওপর সর্বদা থাকবে। আপনি সমস্ত কাজে সফল হতে পারবেন। যারা কাজ করছেন, ব্যবসা করছেন, কর্মের সাথে যুক্ত আছেন, তারা এই মন্ত্র শ্রবণে কর্মে উন্নতি, সফলতা, ব্যবসায় বৃদ্ধি পাবেন। যারা পড়াশোনা করছেন তারা যদি শ্রবণ করেন, আত্মবিশ্বাস, পড়ায় মনোযোগ, মনোবল বৃদ্ধি পাবে। ফলে পরীক্ষায় ভালো ফল হবে। এবং প্রত্যেক মা বাবাকে বলছি, তাদের পরিবারের কল্যাণের জন্য, সন্তানের কল্যাণের জন্য, দীর্ঘায়ু, নিরোগ, সুস্থতার জন্য হনুমানজির এই মন্ত্র শ্রবণ করুন। আজ যখনই সময় পাবেন সারা দিনের মধ্যে, তখনই শ্রবণ করুন। এই মন্ত্র পাঠ এবং শ্রবণের কোনো বিধি নিষেধ নেই। আপনি আপনার মোবাইল ফোনে চালিয়ে যে কোনো সময় শুনতে পারেন। কানে হেডফোন লাগিয়েও শ্রবণ করতে পারেন। এই মন্ত্র শ্রবণ করবার পর আপনি অনুভব করতে পারবেন আপনার মন কতটা শান্ত হয়ে গেছে, মনে কতটা আত্মবিশ্বাস অনুভব করতে পারছেন। আমরা হনুমান ভক্ত, আমরা হনুমানজির এই মন্ত্র হনুমানজিকে প্রসন্ন করতে শ্রবণ করব। জয় সীতারাম, জয় হনুমান। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ।
ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः
ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः।
ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः
ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः।
ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः।
ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः ॐ श्रीहनुमते नमो नमः ॐ रामेष्ठाय नमः ॐ अञ्जनीसुताय नमो नमः वायुपुत्राय नमः।